एतवा उराँव और श्री चितरंजन उराँव और सरना समाज श्री चितरंजन उराँव, राजी पड़हा प्रकोष्ठ महासचिव रायमणि उराँव और धर्मगुरु गुमला से टाना तेज नारायण उराँव और समाज सेवी कुड़ू से सुखराम उराँव और मुरमा से विशाल उराँव, पुनई उराँव, बिरसा उराँव, शिव उराँव। आप क्या रहेंगे, क्या बोलेंगे, क्या भजन या वक्ता रहेंगे? कामड़े रांची से सुनील उराँव, मुरमा से बुधवा उराँव, चोरिया से सुखदेव उराँव, रघुनाथपुर से एतवा उराँव। तो गेच्छा हेलरन ती बरचका होरमा धर्म प्रेमी, समाज प्रेमी, समाज सेवी भाई गारिन एंग्है तरले और एंग्है पद्दन ता नवयुवक चेड़ा चोंख़र, चेड़ा पोल्लर और पद्दन ता तमाम आलर होरमर गही जिया ती एन जय धर्मेस। होरमर बाके जोर से जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। तो इन्ना एन्ने लेखे होरमारिन दव लेखे ओक्का की एरा की एंग्है जिया गे अजब दव लग्गा लगी। और शायद एन बआ चाहोन कि निमा भी एन्ने लेखे चाला नू बरआ की होरमर गे अजब दव लग्गा लगी। और एन्ने लेखे एन बआ चाहोन कि हुरमी हफ्ता हफ्ता हुरहुरी पद्दा नू और हुरमी पद्दा नू प्रत्येक बृहस्पतिवार उल्ला होरमर ओक्का और समाजन और धर्मन और धर्मेसिन याद नना और अपन जिया गे, काया गे सुख शांति प्राप्त नना और अपन ख़द्दर बुद्धि गे, पढ़ा लिखा गे तरह तरह की ज्ञान प्राप्त नना और नम्है समाजन और धर्मन आगे बढ़ाना ही कोशिश ननोत।